हर सावन में बाबा बैद्यनाथ धाम के कथा वाचन मुकेश यादव। हर हर महादेव बोल बम बोल बम बोल बम। हर हर महादेव बोल बम बोल बम बोल बम। हर हर महादेव बोल बम बोल बम बोल बम। भैया बहिनी सभे सावन के पावन महीना शुरू होत ही धरती पर भक्ति के लहर दौड़ जाला। चारों ओर बोल बम के जयकार गूंजे लागेला। लाखों कांवरिया गंगा जल लेके बाबा बैद्यनाथ धाम के ओर निकल पड़ेला। यही धाम के महिमा सुनी। हर हर महादेव बोल बम बोल बम बोल बम। हर हर महादेव बोल बम बोल बम बोल बम। हर हर महादेव बोल बम। बहुत पुरान बात बा। लंकापति रावण भगवान शिव के अपना लंका ले जाए के संकल्प कैलन। उ कठोर तपस्या कैलन। भोलेनाथ प्रसन्न होके शिवलिंग देलन। बाकिर कहलन रावण इस शिवलिंग जहां धरती पर रखब ओही जगह सदा खातिर स्थापित हो जाए। हर हर महादेव बोल बम बोल बम बोल बम। हर हर महादेव बोल बम बोल बम। रावण शिवलिंग लेके जल पड़लन। देवता लोग चिंतित हो गई कि अगर शिव जी लंका पहुंच गई ले तो रावण के शक्ति औरी बढ़ जाई। तब भगवान विष्णु लीला रचलन। रास्ता में रावण के लघु शंका के जरूरत पड़ल। उस समय भगवान गणेश ग्वाला के रूप धर के सामने आइलन। रावण शिवलिंग उनकरा हाथ में देके कहलन जब तक हम न आई धरती पर मत रखिया। शिव जी के भार बढ़त गईल। ग्वाला 3 बेर आवाज लगवल से बाकी रावण समय पर ना पहुंच पवलन। आखिर ग्वाला शिवलिंग धरती पर रख देलस। रावण लाख कोशिश कैलन बाकिर शिवलिंग ना उठल। ओही स्थान आज बाबा बैद्यनाथ धाम के नाम से प्रसिद्ध बा। सावन में सुल्तानगंज से गंगा जल भर के कांवरिया नंगे पांव सैकड़ों किलोमीटर चलत बाबा पर चढ़ावेला। रास्ता भर बोल बम हर हर महादेव के गूंज सुनाई देला। मानल जाला की सच्चा मन से बाबा के जल चढ़ावे वाला भक्त के मनोकामना भोलेनाथ जरूर पूरा करेले। यही से कहाइल बा जिनका मन में श्रद्धा बा उनका पर बाबा बैद्यनाथ के कृपा सदा बरसेला। दुख दूर होखेला सुख शांति आशीर्वाद बन के घर आंगन में बस जाला। हर हर महादेव बोल बम। हर हर महादेव बोल बम। हर हर महादेव बोल बम। जय बाबा बैद्यनाथ।